लड़की के मूर्ति में बदलत देख विजयकांत बेहोश हो गईले। विजयकांत के जब होश आ गई त देखलस कि उ एगो घर के आंगन में पड़ल बाड़े, चारों ओर उनका ओर देखत कई गो जिज्ञासु चेहरा रहे। विजयकांत के होश आते ही आपस में बतियावे लागल। पंडित जी के होश आ गई। एकरा बाद बूढ़ ब्राह्मण नजदीक आके आपन नाड़ी के जांच करे लगले। विजयकांत ओह लोग के देख के अचरज में पड़ गए। काहे कि यह वो आदमी है जिनकर घर विजयकांत आवत रहे। उनका नाम महानंद आचार्य बा। उहे विजयकांत के कुल गुरु हवे। बाबूजी के निर्देश पर एगो महत्वपूर्ण चिट्ठी पहुंचावे खातिर ओ लोग के लगे आवत रहले। महानंद जी कहले जसी विजयकांत उठ के बैठ गईले। आज आराम कर ली, काल्ह तोहार हर बात सुना। खेत में तू बेहोश पड़ल रहलू। खेत जाए वाला लोग जब तोहरा के देखलस त हमरा लगे ले आई। हम ओ लोग के तनी दवाई देत बानी, एही से सब लोग हमरा पर भरोसा करेला। तोहार पूरा देह कीचड़ आ कीचड़ से ढकल रहे, ऐसे हम ओकरा के पहले ना चिन्ह पवनी। उ तहरा जेब से एगो चिट्ठी निकाल के हमरा के दे देले। तब पता चलल कि तू रामदास के बेटा हऊ। बेटा गलती से शवदाह गृह में गईल होखम। काल्हू रात बहुते भयावह रहल। कर्ण पिशाचनी अमावस्या में घर से कवनो गृहस्थ ना निकले। रउआ एह दिन बाहर निकल के बहुत बड़ गलती कैले रहनी। भगवान के कृपा रउआ पर बा, ना त अब की बेर बचल मुश्किल रहे। 2 दिन इहा रहे, जब ठीक हो जाई तब घरे जा। बुढ़िया माई के देखभाल से 1 दिन के भीतर विजयकांत ठीक हो गईले। जवन आतंक खाली मन में रहे उ खत्म ना भइल। अगला दिने जवना के वजह से ए रउआ बानी, लेकिन रउआ खातिर ई कवनो नीमन बात नहीं थे। उ हमेशा रौरा के मारे के कोशिश करी, काहे कि ओकर इतना दिन से साधना बिगड़ गईल बा। विजयकांत बोले, गुरुदेव का हई कर्ण पिशाचिनी साधना। ई एगो राक्षसी प्रथा है। ए साधना में देवी कर्ण पिशाचिनी शरीर के भीतर प्रकट होली। अगर उ संतुष्ट बाड़ी त उ हमेशा खातिर आपके संगे रही है। कर्ण पिशाचिनी पहले साधक के कान में कवनो आदमी भात चीज के बारे में बताई है। पिशाच साधना एगो निम्न ग्रेड के साधना है। एह साधना के दौरान सड़त मृत शरीर के गंध से माहौल भर जाला। ऐसन साधक लोग नरम खाना भी खा सकेला। विजयकांत अचरज से सुनले आ फेर बोलले, बाकिर काऊ हमरा के छोड़ के चल जाए। हम ओकर साधना तोड़ देले बानी। हम तोहरा के महामृत्युंजय कवच दे, ताकि उ तोहरा के मार ना पाई। लेकिन बार बार विपत्ति के सामना करे के पड़ी। बाकिर गुरुदेव हम जानबूझ के कुछ ना कहें। आखिर ऐसन भयावह दृश्य देख के ना डेराई। बेटा में सब कुछ समझ में आवेला। बाकिर आध्यात्मिक साधना करे वाला पिशाच उ लोग अलौकिक सुख के इच्छा राखेला। अगर ओमे कवनो बाधा होखे तब बहुते क्रोध से भर जाला। तबो रौरा चिंता मत करी। आज रह के कवच लेके काल्ह जा। अगला दिने गारी आ महामृत्युंजय कवच के हमेशा खातिर अपना संगे लेके विजयकांत बैलगाड़ी से स्टेशन खातिर निकल गईले। कुशग्रहणी अमावस्या के ओह रात श्मशान घाट के आसपास दूर दूर के झोपड़ी में रहे वाला श्रद्धालु आ तारा बजा के भगवान के नाम जप करे वाला लोग के एकजुट होके के चाही। उग्र क्रोध के आवाज सुनाई पड़ल। देखरा के चिल्लाहट भा हंकर कह दी। उ साधारण कायर लोग ही बात ना समझ पवले। सब लोग बस आवाज सुन के आंख बंद करके कापत रहले।
महतारी लोग आतंक में अपना छोट बच्चा के अपना छाती के नजदीक राखत रहली। केहू ओकर शिकार छीन ले बाभा, जैसे केहू के आंख में लोहा के गरम लाठी डाल दिहल गयल होखे। एक बेर ओ जगह पर एक बेर नजर डालल जा। सब देख के महानंद जी समझ गईले कि यहाँ केहू तंत्र साधना कर रहल बा, शायद साधना में कवनो ना कवनो बाधा आइल बा। एही से मृत शरीर के संगे संगे यहाँ साधना सामग्री भी रखल जाला। वहाँ मौजूद बाकी लोग तनी ज्यादा डरपोक बा, अगर उ लोग के सच्चाई पता चल जाई तो उ लोग डेरा जाई। एही से उ लोग कहले काला कुशग्रहणी अमावस्या रहे। पास में एगो शवदाह गृह बा, एही रात जमीन पर बहुत अशुभ शक्ति आवेला, अलौकिक घटना होला। बाके रौरा सभे के कवनो डर नइखे। अब ए जगह के नदी के पानी से धो के लाश के दाह संस्कार कईला के बाद शवदाह गृह में ले जाइए, फिर नदी में नहा के घरे चल जाइए। हम बानी उहाँ डरला के कवनो जरूरत नहीं थे। सुन के सभे दाह संस्कार के काम में लाग गई। एकरा बाद महानंद जी घरे लवट अइले। उहाँ एगो औरी घटना। खेत में बेहोश पड़ल विजयकांत के किसान अपना घर ले आइल बाड़े। होश में अइला के बाद उनका से सब घटना आ तांत्रिक के शरीर निर्माण सुनला के बाद महानंद जी समझ गईले कि ई गोपालेश्वर के अलावे अवरू केहू ना हो सकता। गोपालेश्वर उनकर बचपन के दोस्त हुए। अब गोपालेश्वर के बारे में कुछ जानी। गोपालेश्वर ए गांव के एगो गरीब पंडित के लइका रहले। यहाँ के ए समूह के पुजारी रहले। उनकर बाबूजी के राम मुखर्जी को योग मार्गदर्शन के अभ्यास करत रहले आ वास्तु शास्त्र, ग्रह नक्षत्र आ कुंडली भी देखत रहले। वो सात्विक आ नीमन आदमी रहले। साधारण जीवन जिए में विश्वास करेला। एकलौता बेटा गोपाल के हाथ पर लाइन देख के उनका अपना अशुभ भविष्य के बारे में पता चलल। गोपाल के बचपन से ही भोग देके सत्ता पावे के इच्छा रहे। जबले उनकर माई जिंदा रहली तबले उनका के सब गलत रास्ता से दूर रखत रहले। लेकिन जब गोपाल के महतारी के बुखार से मौत हो गई तो गोपाल के उम्र मात्र 17 साल रहे। कुछ दिन बाद वो गांव के बहरी शवदाह गृह में कुछ साधु से मिले गईले। आ ओ साधु लोग के साथे दिन भर समय बितावे लगने। तंत्र सीखे खातिर ओ साधु लोग के सेवा करत रहले। बदला में गांजा आ भांग के प्रसाद मिलत रहे। आ कुछ छोट मोट जादू भी सीखत रहे। राम के कई बेर समझावला के बाद भी मन से ही बुखार ना उतरत रहे। कुछ दिन बाद गांव में कुछ घटना होखे लागल। अक्सर गांव में छोट छोट जानवर के लाश मिलत रहे। ए लोग के अमानवीय तरीका से हत्या कर दिहल गई। केहू पिछला दोनों गोड़ के दू ओर खींच के चमड़ा आ मांस के फाड़ देत रहे। जवना के चलते पेट के अंग जमीन पर पड़ल रहता। गांव के एगो कसाई ठीक से देखला के बाद बतवले कि रोज मरे वाला जानवर के कवनो ना कवनो हिस्सा गायब बा। केहू के पता ना चलल कि अइसन जानवर हत्या के करतारे। गांव के लोग गोधूली बेला से पहले ही आपन मुर्गी, बतख, बकरी आ यहाँ तक कि कुकुरबिलार के छोट छोट बाड़े के भीतर रखे लागल। कुछ दिन बाद सब कुछ बंद हो गई। अब लोग के लागल की एकरा से छुटकारा मिल गईल बा। ऐसने एक दिन केहू के गाय घास चरावे गईल बाकिर लवट के ना आए। बहुत खोजला के बाद वो पोपाई नदी के किनारे मिलन। तब तक वो गाय के आंख से निकलत लोर सूख गईल रहे। ऐसन विभत्स नजारा देख के सब लोग राम पंडित के लगे दौड़ल। बाकिर उ पंडित हवन, पुजारी भा गुरु ना हवन। एही से वो उनका के ढेर मदद ना कर पहुले।
एक घटना के बाद पूरा गांव में आतंक ऐसन फैल गईल कि लोग सड़क पर अकेले चले से डेरा गईले। राम पंडित के मन में शंका रहे। उनका मालूम रहे कि ई काम निम्न श्रेणी के तंत्र खेती के गतिविधि के हिस्सा पहला स्तर के तंत्र अभ्यास के माध्यम से अपना के तैयार कईल जा रहल बा। गोपाल पर उनकर नजर गड़बड़ रहे। गोपाल के लगे आवत ही सड़ल गंध मिलत रहे। इस समय गोपाल के भीतर साफ सुथरा होखे के कवनो लक्षण ना लौकत बा। बालदाढ़ी तक ना कटवावे के मन करेला। दिन भर सुतल रहेला आ सांझ होते घर से निकल जाला। पंडित राम के रात में लवट के अइला पर एह बारे में पता तक नहीं थे। ओ दिन गांव के लोग के गैला का बाद पंडित राम अपना बेटा गोपाल के झोपड़ी पर गईलन। गोपाल और घरी सुतल रहले। झोपड़ी में घुसते ही उनका नाक में एगो औरी तरह के गंध घुस गई। हाथ से नाक दबावत वो एने ओने खोजे लगले। देखते देखत ओ लोग के एगो कपड़ा के थैली में तरह तरह के जानवरन के कुछ हिस्सा मिलल। ओमे एगो ताजा कटल जीव भी रहे। शायद वही गाय के देख के पंडित राम कुछ कहे के हालत में ना रहले। उनका गोपाल के हाथ पर लागल लाइन याद आ गई, जवना में वो देखले रहले कि इ लइका बहुत मौत के कारण हुई। वो अपना भाग्य के गारी देवे लगले। ब्राह्मण परिवार में केकरा जन्म भइल? अब वो लोग का करेला? उनकर माथा सोचत सोचत सिकुड़े लागल। कवनो तरह से देवाल से सट के अपना के संभाल लेलस। बाकिर गोपाल यही आवाज से जाग गईलन। अपना अंतिम संस्कार के वस्तु के सोझा बाप के खड़ा देख के उनका मुंह से एगो क्रूर हंसी निकलल। वो कहले, जब रौरा सब कुछ जान गईल बानी तब फिर एहिजा औरी समय मत गवाई। पंडित राम कुछ देर तक एक जगह खड़ा रहले। फिर वो कठोर आवाज में बोले, तू बस घर से निकल जा, हम तोहरा के अपना घर से निकाल देंगे। कबो घर के पीछे मुड़ के ना देखल जा। इतना कहला के बाद पंडित राम झोपड़ी से बाहर आके एगो घड़ा लेके कोपाई नदी में नहाए चल गईले। बहुत देर ले नदी में नहा के जब घरे लौटल त ओ घरी गोपाल जवना झोपड़ी में रहत रहले उ खाली रही। अगला दिने पंडित राम पूरा घर धो के शुद्धि पूजा के समापन कइले। ओकरा बाद गांव के तमाम गड़बड़ी खत्म हो गई। गोपाल अपना भविष्य के राह पर खो गईल बाड़न। घर से निकाल के गोपाल के मौत हो गई, लेकिन गोपालेश्वर बाज गईले। जैसे सांप आपन पुरान वर्महोल छोड़ के नया में प्रवेश करेला, ओइसी गोपालेश्वर भी अपना सात्विक ब्राह्मण परिचय के त्याग करके तंत्र साधना के राह में आ गईलन। कहा गैल बाड़ू? उका करत बाड़े? ए बारे में केहू कबो ना जानल चाहत रहे। ए पाठ के बारे में औरी जाने खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब करी। धन्यवाद।